हे दादा। महाराज, ए महाराज, सुनो ना महाराज। सुनो ना महाराज। महाराज, पाँव परत महाराज, पालागी हो महाराज, पालागी हो। सुनो ना महाराज, महाराज, ए महाराज! चुप! काबर महाराज? कुछ मत सुना रे बेवकूफ। काबर महाराज? मैं सुनने लायक नहीं हूँ बेटा। कइसे महाराज? नालायक हस, नालायक। कइसे महाराज? ना घर लायक, ना बन लायक। कइसे महाराज? तोर आँखी कान दिखथे कि नहीं दिखे रे? का होगे? कते आदमी कते जगह में बइठे हे, कते आदमी कइसे करत हे? कम से कम देख तो लेतेस रे मोर बाप। त आप मन ओ जगह काबर खोल के बइठे हो? खोल के? हाँ? काला बेटा? पुस्तक ला। पुस्तक नो हे बेटा। हाँ। अउ मैं वहाँ महाराज ह बने उखरू बइठे हे, अउ बने पुस्तक ला पढ़त हे, अउ बने शंख ला ठांय ठांय फूंकत हे कहत हे। त आप मन ओ जगह कइसे करत रहे हो महाराज? ची, ची। हाँ। अउ मैं वहाँ शंख ला फूंकत हे कहत हे। शंख नो हे बेटा, ओ शंख नो हे दादा, ओ प्राकृतिक के देन हे रे। त महाराज, आय? आप मन अतिक इमरजेंसी में रहे हो? काला बताओं बेटा, हैं? हफ्ता 15 दिन हो गे रे, झार अवई जवई, झार अवई जवई चलत बेटा। महाराज, आय? आप मन जब अतिक इमरजेंसी में रथो, हाँ। त हगीज वगीज नहीं पहिनते हो? काला बताओं बेटा, हैं? महूं घर लइका मारे हगीज बनइया कंपनी वाले कर गे रहेंव रे। हाँ? लोग लइका मन बर कतको हगीज बनाथों बेटा हो। हाँ, हाँ। एकाध ठोक मोरो साइज के हगीज बना दे, अइसे कहिके, ए बुड्ढे, तेरे साइज का कोई हगीज नहीं बना, गेट आउट, अइसे कहे। अइसे का? हाँ। चलो सैगोना पान में निपटा लेना। मरहूं बाँचों रे चंडाल। महाराज, काय? मैं ह आप मन कर एक ठन काम लेके आए रहेंव। मोर कर? हाँ महाराज। काम लेके? हाँ, हाँ। का काम बेटा? महाराज, ओए? हमन ह अभी नवा नवा बना हन महाराज। बाई बेटा। ओसन नोहे ना महाराज। का जी? अभी हमन नवा नवा घर बना हन महाराज। हाँ। हाँ, त ओकरे सत्यनारायण के डट्टा करवाना हे महाराज। अइसन जीवन में नहीं होय। हैं? सत्यनारायण के डट्टा नहीं होय बेटा। हाँ। सत्यनारायण के कथा होथे। हाँ महाराज, ओसने करवाना हे। अइसे का? हाँ, हाँ। फिकर मत कर बेटा, हाँ। मैं तुंहर घर में जाहूँ। मैं ह तो यहू गांव में कतको घर ये पूजा पाठ करे हों रे। अइसे? जिकर घर पूजा पाठ करे हों, तिकर घर पइसा, कौड़ी, अन्न, धन भरपूर। अइसे का? तो जी। तो चलो महाराज, हमरो घर चलो। जाना हे? हाँ, हाँ। बेटा, हाँ। लोटा ल धर। हैं? लोटा ल धर। त मैं तुंहर लोटा ल काबर धरहूँ? तुंहर घर पूजा पढ़े बर जाहूँ। हैं? त लोटा ल धरे से लगही? तब बेटा, पंडित महाराज कइसे अलकरहा टट्टी लोटा ल धर के गली गली रेंगही रे? त निकले जान कइसे निकले हो महाराज? ले न धर। धरत महाराज, कहाँ कहाँ आँख सपड़ गया कथों। धर बेटा, धर। एक कनिक जा, एक कनिक, मितिन, मितिन जा। छुआ गे का बेटा? नहीं महाराज। छुआ गिस होही ते सोच समझ के रख लेबे ते ह। हाँ, हाँ, दइहान पहुँचा दूँ महाराज। एती ना रे चंडाल। चला। चलो महाराज। ये तुम्हार घर हे बेटा? हाँ महाराज। अतिक बड़ घर रे। हाँ। एला तुमन बनाए हो बेटा? नहीं। त? एला मिस्त्री मन बनाए हे। पैसा कौड़ी तुंहर लगिस होही न चंडाल। हाँ महाराज। बेटा, तुंहर घर में आएंव रे, ओ हो, चकाचक बगाबग बरत बेटा। वाह, ए लाइट लगे हे को महाराज? हाँ बेटा। इहाँ जात ले, हाँ। उहाँ जात ले, हाँ। ए जतना लाइट दिखत हे, हाँ। एला हमन नी लगाए हन, एला समिति वाले मन लगाए हे। बढ़िया करिस बपरा मन बेटा। हमर घर बेरे भैया हावे महाराज। हाँ? बेरे भैया। बेरे नी कहा रे चंडाल। बड़े भैया कथे बेटा। हाँ, हाँ, उही महाराज। बोल बला। ए भैया, you are coming. महाराज आइन, सट सट पाँव परिन, खसर खसर आशीर्वाद लेइन। एकर आवाज को बढ़ाइन। खुशी रह बेटा, खुशी रह रे। कइसे आप मन के गोड़ कहाँ पीला पीला दिखथे? काला बताओं बेटा, नातू नवागांव में 5 साल बाद आहूं, 5 साल। हाँ, हाँ। इहाँ के दाई, बहिनी, लइका, सियान, जवान मन ह सब कोई मोर रस्ता जोहत रहय बेटा। हाँ, हाँ। अउ रस्ता जोहत जोहत में एमन कइसे करिस रे? हाँ, हाँ। एक बोरा पियर गुलाल ल लेगे पक्की रोड में। हाँ, हाँ। आड़ी आड़ा रुतो दिस। हाँ, हाँ। पंडित महाराज ही ते खुंद के हमर गाँव निंगही कहिके। हाँ, हाँ। खुंद के निंगेंव, ते पाय के ते नाथू नवागांव आएंव बेटा। अब पाछू तीन माछी चुमत हे महाराज। एक घुनघुट्टी उन घुट्टी ल कहाँ देखत रे चंडाल? चुप, चुप। बेटा, मैं तुम्हर घर पूजा पाठ करे बर आहूं, मोर कर ज्यादा समय नहीं हे बेटा। हाँ। का का सामान लगही तेला तोला बतात हों मैं, हाँ। हाँ, महाराज। नरियर, अगरबत्ती, गुंगुर धूप। अउ ममा पान के पतरी, ममा पान के पतरी मत भुला। ए, ते चुप रे। ए, चुप, चुप, चुप। भैंसा दिमाग के। आमा पान के पतरी के लिए गोठियाए ला तक नहीं आय रे, और रे। आमा पान के पतरी बेटा, आ। आमा पान के पतरी कथे जी। बढ़िया बेटा, गुलाल उलाल लेबे, हाँ। बंदन, है ना? अउ अतिक ले गोबर लाबे। हाँ, अउ गुड़ी गणेश, गुड़ी गणेश, गुड़ी गणेश। ते चुप, मोर बाप, ते चुप। मैं मंगात हों ना, पंडित महाराज, मैं हरों ते हरस रे। पोनी हाँ, महाराज। पोनी तक लाबे बेटा। हाँ, हाँ। हरदी ला लेबे, गौरी गणेश बनाहूं, गुड़ी गणेश नहीं बनाऊं मैं। हाँ, हाँ। जा बेटा, जल्दी आ। कस रे बेटा? हमर गांव तीर तो पानी बादर बढ़िया हे रे। ए तीर देखथों बेटा। हाँ, हाँ। ते कोन जनी पानी बादर कइसे, तुंहर गांव तीर पानी बादर बढ़िया हे बेटा? वाह, झन पूछ महाराज। हैं? झन पूछ। नहीं पूछों। नहीं पूछ। तब वही तो पूछत बेटा, धान पान बने होइस नहीं, कोठी डोली भरिस कि नहीं भरिस? वाह, 5 एकड़। हैं? 5 एकड़ डोली। हाँ, हाँ। 5 एकड़ डोली धान ला मिंजेन महाराज। हाँ, हाँ। मिंजे के बाद जब नापेन, 5 एकड़ डोली के ला। हाँ। एक पैली होइस। हैं? कोठी फुल। का? कोठी फुल। एक पैली में कोठी फुल? एक कोठी हा कतिक बड़ रहिस होही त रे? ओ, एक पैली ताय महाराज। केते दुनिया में एक पैली कोठी बनत होही रे चंडाल? हमर ददा मन बनाए रहिस। ददा मन बनाए? बेटा, ओ नहीं कहत हों जी, धान पान बढ़िया होइस कि नहीं होइस, के बोरा होइस, ए पूछत हों। 100 बोरा। अरे दादा रे। 100 बोरा। 100 बोरा? 100 बोरा ल गाड़ा म जोर देंव। हाँ। गाड़ा म जोरेंव, भैंसा ल फांदेंव, हाँ। तुमड़ी बोर के चघुट्टा म गिस, हाँ। भैंसा ल कोचके त एक घम चघा दिस। ए दादा रे, ओ भैंसा एक हाथी हे बेटा। नहीं भैंसा हे महाराज। त 100-100 बोरा ल कइसे चघा दिस होही त रे? त ओ खाली बोरा ताय महाराज। ते मोर सन मत गोठिया, ते जा, ते कोई दिन जाए कोई ते चल दे भैया, मोर सन बने बने गोठियाना हे गोठिया ददा, ते काबर मोर दंड दौरत हस अभी ले रे बेटा। खैर कोई बात नहीं, अतिक बेर होगे पंडित महाराज तुंहर घर में आहे, हैं? ते ह दिखे, तोर भाई दिखिस, तोर दाई ददा मन कहाँ गिस, ओ नी दिखे। आतिस बेटा चरण ल धोक पीतिस ते, ओ मन ह तीरथ धाम घूम के आगे समझतिस बेटा। हैं? काय रे? चुप, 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 चुप बेटा, चुप। चुप। मैं का करी के, का करी डारे रहिसे हो मम्मी। चुप बेटा, चुप रे। चुप। हमला सगा झन आवत हे। मम्मी। चुप बेटा, चुप रे गोलू। हमन ला छोड़ के कइसे गोइंग टू हो गई मम्मी? चुप, चुप, चुप बेटा, चुप, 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 चुप। दादा गा। चुप, चुप बेटा। चुप रे, महूँ रो डरेंव रे। बाबू रे। होगे बेटा, होगे रे। ये मोला कइसे कइसे लागत हे, चुप बेटा, चुप, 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 चुप। तुमन ह बोकरा लेके छोड़े रहेव दाई वो। ओ ह परोन दिन जमन गे पापा। कहाँ बोकरा जमन? चंडाल, ये का करत हे रे? हैं? पंडित महाराज के धोती में सिरक दे, गंदा कर दे, तोला बहुत बड़े सराप दे दूँ। मैं नहीं पियों महाराज। अइसन वाले सराप, अइसन वाले। ओ का हे ना महाराज? का हे? टूरी जात मन ह रोथे। हाँ। तहान आखिरी में सिरकथे। हाँ। त महूँ सिरक परेंव महाराज। बहुत बड़े गलती करे बेटा, बहुत बड़े गलती करे। अरे गधा, पंडित महाराज के धोती ल गंदा करके रख दे। नहीं, देबो महाराज। कब देबे अब? पूजा के समाप्ति में देबो। नवा वाले लगही। हाँ, नवा देबो महाराज। कामे लाबे अब? ट्रेन में आवत हे। कामे? ट्रेन में आवत हे। अतिक बड़ रे। ट्रेन अतिक बड़। त वो कइसे पहिनहूँ बेटा? पंडितिन सन कुरमेटहू। मैं मरहूँ त बाँचहूँ रे। बेटा, अतिक बेर होगे, तुँहर घर में आएँव, ना मोला बइठे बर कहे, न कहीं कहे, ददा, मैं तुँहर घर ले चल दूँ, कम से कम मोर बर आसन तो लगाते बेटा। अच्छा, आसन के का महाराज? त जी। हाँ, लगाथों महाराज। कतिक बेर लगाबे चंडाल, अतिक बेर होगे, दुनिया ल बहिर। बिराजो। बिराजो? हाँ। ये बिराजो कहाँ हे? वो बिराजो उरई डबरी के मड़ई देखे ल चल दे हे। एमे बिराजो। त ए मोर कपड़ा हे ददा। त एमे तुही मन बइठू महाराज। त मोर बर नवा वाले लगही ना। देबो ना महाराज। हमर घर तो नवा नवा सेरी मन चघल देथे। अउ जुन्ना ला? घलिपनी बना देथन। एमे काम निपटाए बर निपटा महाराज, पूजा के समाप्ति में देबो। तोर भैया ल बला बेटा। हाँ, भैया को, भैया, आना लद्दी किसम के आदमी।